जोगी के भिक्षा दै ले भेजलियै, ई सोलकी नौरी भिक्षा नहि देलकै। से ने तऽ चलि के देखै छियै जोगी जी भिक्षा लेलकै किया नहि। बुढ़िया के चललै ने आज दिन चललै नहीं मारा रनिया अपना दुआ अपने। बुढ़िया के चललै गे ने। अजुदीन चललै नेहे मरनिया अपनो दुआ रहने। आज के रदी ना लागे। मैया के झुमलैया ना। आज दिन झुमलई ने गे अमीरता अपना दुआ अपने। बुढ़िया के जुमलै गे ने, अजुदीन जुमलै नेहे मरनिया अपनो दुआ रहने। मैया झुमलई रे आज दिन झुमलई ने मरनिया अपना दुआ अपने। हे। जोगी जी माता राम। बेटा भिक्षा भेज दिलियो, किया नहीं लेलहो बाबू? आज दास काला जर के माता जी। कार्य मारा नाम है माता है। कार्य मारा नाम मैया जी। जी माता जी है आए जोगिया है जी कबेर ए माता जी। जी बिहान जी बिहान जोगिया लाखा होगा रिसाल बेटा हो नाम है हो दुनिया हो जाना संसार हम ये राम। खुशियाँ मन से है मैया जी। बेटा एहि संसार में तू अमर भए जेबहो बाबू। जोगिया है सिकाय बिहान माता खुशी मानाया बेटा। हाँ माता राम। भिक्षा भेज देलियै बाबू, किया नहीं लेलहो बेटा? मैया है। हाँ बेटा। वही सबके हाथ से हाँ। यही जोगी का भिक्षा लैके लिए नहीं लिखैया माता राम। की कहलो वैसे के हाथ से भिक्षा नहीं लिखैये? नहीं नहीं माता राम। जोगी जी। हाँ मैया। आय 12 बरस से बेटा हम दरवाजा पर नहीं आबै छी बाबू। जे कोई हमरा दरवाजा पर जोगी महात्मा कोई भीख भिखारि आबैया, सबके हाँ, माता भिक्षा राम। हमर सलखी नौरी दैया, लेकिन तू कौन जोगी रहो जे बेटा भिक्षा नहीं लेलहो? हे मैया। हाँ बेटा। यह न कौन दुख विपत अपने के, यही दुनिया संसार में भगवान दिल कही जे अपने 12 बरिस दरवाजा में एलिए। जोगी जी। हाँ माता राम। तू हमर दुख सुख सुन के की करबहो बेटा? तू भिक्षा ला दोसर दरवाजा पर जा बेटा। हाँ माता राम, कहला सही कहला हे मैया। हाँ बेटा। हमरा तोरा दुख सुख से की मतलब या, लेकिन हे माता राम, हम एक जोगी बैरागी छियै। जोगी जी, अगर अपने पूछे छियै कि हे माता जी, कौन दुख विपत्ति से अपने दरवाजा पर नहीं आबै छियै, तऽ हे कौन हे का। चले पुरस्कार को राम है प्रभु के दरबार में सूरज प्रियांशु स्वाति कुमारी, हाँ, इनकी तरफ से प्रभु के दरबार में शानदार 50 रुपए पुरस्कार है। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। जोगी जी। खेले रही है, धूप रही है, आ काटे रही है घाम। आ मोने मोने सोचे रही है हम कर बदान, बोलो भैया राम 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 सीताराम। बाबा हो विराज यही गाम में। राम राम सीताराम, बाबा हो विराज यही गाम में। राम बाबा बनिया रुपया जग में कोई ने, राम राम हो भाई, बाबा हो विराज। बाबू साहब। जोगी हे जी। कौन हे का राना मैया हे। अपना हे दुवरिया हे छोराला, किया छोराला हे अपना हे दू अरे रे माता ए, आ सभाबू ने अगर एने बैठ जेबे तऽ कते बढ़िया रहते। जोगी जी। माता राम। एक बात कहै छी बेटा। हम या। अगर तू पूछे छो कि हे माता जी, कौन दुख विपत्ति से अपने दरवाजा पर नहीं आबै छियै, तो जोगी महात्मा कुछ जाने हम बता दै छी बेटा। आ माता राम। हे हो तोरे सन के राह जोगिया हो जोगिया। किया बोली बोल छ मैया। तोरे सन के बेटा हमारा दुलारा मैया पुत्र माँ के पुत्र कभी नहीं छले। जोगिया। जोगिया हमारे बेटा हो धर्म के पंजिया रही हो। बेटा हमर बेटा के नो निबनी जगेला। जोगिया तोरे पाप बेटा कभी सैया गेला है। जोगिया ओहे मैया अरे के चुकना बेटा चुका गेला हो। मैया किया बेटा चंदू निभर गेला है। जोगिया बेटा हमारा के नोली हो बनी जा गेलै हो। अरे मैया हे किया बेटा गेला है जोगी जी सेन अपने के बेटा ये पापी नगरी में हन कौन पाप पुण्य कलके जो अपने के बेटा का पाप पिसा गेलो धर्मराज भगवान कंचन शरीर तोड़ के कोरिया कुश बना दिलके वहु व्रत पर 12 बरस के बटिया बन केनली तोरा बेटा का लिख दिलका। बेटा अगर ये बात कहे छो बाबू हाँ, हमर मैया। बेटा ने पोपीपुर नगर में कुकर्म कर लकै बाबू आ नहीं कोनो पाप बिसैले बेटा तब किया बेटा के धर्मराज भगवान हे हो धारा मई के चुका मैं हो चुका नहीं। हे हो धारा मई के चुका मैं चुका नहीं। देवा गेलै हो के दुनिया आए हो बा। अहो धर्म के चुक में हो चुकलई अहो धर्म के चुक में हो चुकलई ओ जोगिया बेटा गेलै के मिली दान हो दान। हे हो कांचन काया का तोर के हे हो कांचन काया का तोर के बैमाना बाबा नैला कै हो कोढ़िया तारा हे हो अहो कंचन काया तोर के हरे हरे कंचन काया हो तोर के ओ जोगिया तो बदल के कोरिया कृष्ण हो बरे। जोगी जी हे मैया हाँ बेटा छोरा छोरा तू अपन दुख कहानी। हाँ बेटा शनि माता राम एक घड़ी पहर से अपने के दरवाजा पर बैसल छिए। हाँ बाबू से न है मैया 5 मुट्ठी भिक्षा जोगी के दान करिए, एक गुदरी पुराण दियो दोसर द्वार चल जेबै। बेटा बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बाबू। आहे माता राम। बेटा तू असली जोगी छो। हाँ माता राम। अगर तू असली जोगी छो बाबू हाँ मैया माता जी के एक निर्गुण सुनाबियो बेटा आ भिक्षा लियो दोसर दरवाजा पर जइयो बाबू। मैया जी हाँ बेटा। अपने निर्गुण सुनबै। हाँ बेटा, एक निर्गुण सुनाबू बाबू। भिक्षा लियो, दोसर दरवाजा पर जाओ बाबू। अगर अपने भरल सभा में अगर कहलिए जोगी के निर्गुण सुनावे के लिए, अपने के अवश्य भरल सभा में निर्गुण सुनेबे मैया। जल्दी सुनाबियो बेटा। आराध निरंजन जय गुरु गोरखनाथ की जय हो। कौन रे करमवा में चुकली, हो कौन रे करमवा में चुकली, भैली जोगी यह फाकी, कौन रे करमवा में चुकली। ओ कवन करम मम चुकनी, पानी जोगिया फकी, कवन करम मम चुकनी। सोना जैसन महल अटारी, घर दुआर सब छूटल। सोना जैसन महल अटारी, घर दुआर सब छूटल। भाई बहिनिया बाप महतारी, सबसे नाता टूटल। सबसे नाता टूटल। ना केहू बोलल बोलिया तू बोलिया, ना केहू मारल तीर, कवन करम हम चुकली, हो कवन करम हम चुकली। भैनी कवन करम हम चुकली, हो कवन हे। घर से निकाललू ना बाबू बरुआवलू, हे ना मोर माई ई घर से निकालल ना केहू गरिया वाला से, ना केहू बोलल बोलिया तू बोलिया, ना ना केहू मारल तीर, कौन कौन करम में चुगली, हो भैनी भैनी जोगिया फकीर, कौन करम है। जोगी हरात निरंजन जय गुरु गोरखनाथ की जय है। बेटा। हाँ मैया। अपने के हमार दरवाजा पर बड़ा लेट भए गेलै बाबू। अपने चादर फैलाबियो, अपने भिक्षा लियो, दोसर दरवाजा पर जियो बेटा। आहो लिया में लियो बैरागी। न मैया। जोगिया के भिक्षा के दिया। किया हे मैया। किया हे माता जी। आ अत जोगी या हे जैसे हे मैया दोसर दुआर रन हो माता किया हे माता जी। जो भी जई नहीं है दोसार है दुआर है ना। किया हे मैया। जोगी जाई। जोगी जी निकल जाए। भिक्षा नहीं गेले बेटा झोला में। मैया जी हो।